विश्वास अगर हम जानना चाहें कि आप थोड़ा सा बता पाए कि ये हादसा कैसे हुआ था क्योंकि ये एक बड़ा चमत्कार है जिस तरीके से आप वहाँ से इकलौते ऐसे शख्स हैं जो जिंदा बचे वो मेरे नज़रों के सब सामने हुआ था मेरे खुद को मेरे खुद को भी बिलीव नहीं होता कि मैं कैसे उसमें से जिंदा बाहर निकला नमस्कार हूँ दिनेश सिंधव विशेष विद दिनेश स्वागत है अहमदाबाद में विमान दुर्घटना ते दिवस આપણી સામે જે દ્રશ્યો આવે છે એ દ્રશ્યો વિચલિત કરનારા છે એવું દ્રશ્યો બતાવતો નથી ઘણા બધા સવાલો મનમાં ઉઠે છે લોકોને એવું પણ લાગે છે કે જીવનમાં મૃત્યુ ક્યારે આવશે અને આપણી અંતિમ સફર ક્યારે આવશે આપણને ખબર નથી આપણા બધાની ટિકિટ કન્ફર્મ થઈ ચૂકી છે આપણને ખ્યાલ નથી તારીખ કઈ છે સમય કયો છે તો આ પ્રકારના બનાવ પછી લોકો થોડા ડરે છે થોડું વિચાર પણ કરે છે અને એક વિશ્વાસ પણ પેદા થાય છે કે એક ચિત્ગન શક્તિ છે આ સૃષ્ટિને ચલાવનારી કોઈ શક્તિ છે એટલે કે ભગવાન છે જે ભગવાનના હાથમાં બધું જ છે તો સ્મશાન વૈરાગ્ય માણસના મનમાં આવે છે થોડી માણસ વિચારતો થાય છે તેને લાગે છે કે અત્યાર સુધીનું જે જીવન જીવ્યા એ જીવન ઠીક છે જેવું જીવ્યા તેવું પણ હવે જીવન સારું જીવવું જોઈએ કારણ કે સાથે કશું આવવાનું નથી બધું અહીંયા જ રહેવાનું છે જ્યારે આપણી અંતિમ યાત્રા હશે આપણી અંતિમ સફર હશે પણ એક ચમત્કાર પણ થતો હોય છે દરેક દુર્ઘટનામાં કેટલાક લોકો ચમત્કારિક રીતે બચી જતા હોય છે ચમત્કારિક રીતે જ્યારે માણસ બચે ત્યારે માણસને ખુદને વિશ્વાસ આવતો નથી કે હું કેમ બચી ગયો આ સમાચાર જ્યારે લોકો જોવે ત્યારે લોકોને પણ વિશ્વાસ નથી આવતો કે કેમ બચ્યો પણ દરેકના આ સવાલની વચ્ચે એક જવાબ અંદરથી નીકળતો હોય છે કે ભગવાને બચાવ્યું તો ભગવાન શા માટે બચાવે છે તો આપણને બધાને ખ્યાલ છે કે આપણા જે પુણ્ય છે એ પુણ્યનું ભાથું જો આપણા સુધી હોય અને એટીએમમાં જે પૈસા છે જો આપણે વાપરી ન નાખ્યા હોય તો એટીએમમાંથી પૈસા નીકળે તો આપણે સારા કર્મો કર્યા હશે એનું જો પુણ્ય હશે તો એ પુણ્ય આપણને બચાવતું હોય છે તો અમદાવાદ વિમાન દુર્ઘટનામાં એક વિશ્વાસ કુમાર નામના મુસાફર બચી ગયા છે તો વિશ્વાસ કુમાર સાથે ડીડી ન્યૂઝના રિપોર્ટરે વાતચીત કરી હતી વિશ્વાસ કુમારને પણ વિશ્વાસ નથી કે તેઓ કેવી રીતે બચી ગયા છે તેમને આજે પણ ચમત્કાર લાગી રહ્યો છે તો ડીડી ન્યૂઝ સાથેની વાતચીતમાં વિશ્વાસ કુમારે શું કહ્યું તે ચાલવું જોઈએ थोड़ा टाइम लेके तो मेरे को लगा था कि मैं भी मरने वाला हूँ लेकिन जब मेरी आँख खुल देखा ना तो मुझे लगा मैं जिंदा हूँ तो मैंने ट्राई किया जब मेरी सीट थे वो मेरे बेल्ट निकाला मैंने वो ट्राई किया जहाँ से निकल सकते वहाँ से तो मैं निकल गया वहाँ से मेरे सामने नजरों के सामने एयर होस्टल और दूसरे आंटे अंकल सभी उसमें मेस हो गए थे सभी अच्छा थोड़ा सा बता पाए जब जैसे ही टेक ऑफ हुई फ्लाइट क्या हुआ था और अचानक से कैसे हादसा हुआ टेक ऑफ के बाद एक मिनट के अंदर ही जब टेक ऑफ हुआ ना तो सडनली पांच दस सेकंड कैसे लगा जैसे स्टॉक हो गया वो बाद में से मेरे को लगा कि कुछ हुआ था। बाद में प्लेन में लाइट ऑन हो गई ग्रीन और व्हाइट बाद में वो पता नहीं वो प्लेन टेक ऑफ ज्यादा करने के लिए वो तो बोलते हैं क्या रेस्ट दिया होगा ऐसा कुछ और सीधा स्पीड में ही घुस गया जहा क्या था वो, वो हॉस्टल था एक हॉस्पिटल का हाँ हॉस्टल में और सब सामने, में, सामने सब हुआ ये ये जब फ्लाइट जब क्रैश हुई आ, उस समय हॉस्टल पे लैंड की थी उसी समय आप बाहर निकले थे नहीं क्योंकि आई थिंक मेरे को जब मेरा मैं जो साइड पे था ना वो साइड हॉस्टल पे नहीं लैंड हुई थी हॉस्टल के जो ग्राउंड फ्लोर है ना जैसे नीचे वहाँ लैंड हुई थी तो मुझे दूसरे के बारे में मेरे, मेरे, मेरे को पता नहीं लेकिन मैं जहाँ लैंड हुआ था ना वो नीचे की साइड थी तो जब वहाँ थोड़ा पेज भी था प्लेन के जब बाहर तो जैसे मेरा डोर टूटा ना सब तो मेरे तो मैंने देखा ना जब सामने सब थोड़ा इधर पेश है तो मैं ट्राई कर सकता हूँ निकलने के लिए तो मैंने ट्राई किया निकलने के लिए तो फिर मैं निकल गया उधर क्योंकि अपोजिट साइड पे थे ना, था ना वो बिल्डिंग का हुआ था ना दीवार तो उधर से कोई शायद नहीं निकल सका होगा क्योंकि उधर पूरा उधर ही क्रेश हुआ था और मैं जो जहाँ था वहाँ थोड़ा पेस था फिर भी मेरे पता नहीं मैं कैसे बसा हूँ क्योंकि मेरी नजर के सामने ही सब दो हेयर एयर होस्टल वालों अंकल आंटी सब उधर उधर ही सब आप पैदल चल के आए वहाँ से निकल हाँ थोड़ा थो जब आग लगी ना मेरा लेफ्ट हैंड भी जल गया थोड़ा फिर एम्बुलेंस लेके इधर आया हॉस्पिटल में अभी अभी इलाज वगैरह कैसा कैसा हो रहा है अभी कैसा फील कर रहे हैं आप इलाज बहुत अच्छा है यहाँ के लोग बहुत सपोर्टिंग है बहुत अच्छा इलाज कर रहे जब ये आपने देखा विश्वास कुमार जो इकलौते शख्स थे जो इस हादसे में जिंदा बचे थे प्रधानमंत्री यहाँ पर पहुंचे घायलों को देखने के लिए क्योंकि जब हवाई जहाज क्रैश हुआ उसके आसपास भी कई सारे लोग थे जो घायल हुए थे जिनका इलाज अहमदाबाद के सिविल हॉस्पिटल में चल रहा है और प्रधानमंत्री ने दिशा निर्देश भी दिए हैं कि इनके इलाज में किसी तरह की कोई होताही ना बरती जाए और बेहतर से बेहतर इनका इलाज किया जाए कैमरामैन विनोद ओझा के साथ नीरज सिंह डीडी न्यूज अहमदाबाद तो प्रेरणा ली ने अपने प्रयत्न करिए कि सारा काम करिए लोगों ने मदद रूप बनी लोगों जीवन માં બદલાવ આવે તેના માટે સતત પ્રયત્નશીલ રહીએ જેથી કરીને જ્યારે જીવન મૃત્યુનો નિર્ણય લેવાની વાત આવે તો ભગવાન આપણને બચાવીએ